कन्या ए नहीं की दुल्हन आव खुश रह भगवान तारा के बनैले रह तार शिव सुहाग बन रह कनी हेने आव हे जे बैठ त कनी देख आज तार पहिलका रसोई हुए आ बढ़िया से खाना चटक से बनैले बारू ना काहे से कनिया हमनी के घरे तो मुर्गा मछली ना बनेला जान हमनी घरे कोई मुर्गा मछली खा ला ना नैहर में तू खात रहू ना मम्मी जी हम खइले नहीं की पर बाहर नु भैया री खात रह जान त बस जात रही खाली बनावे। हाँ तो जाए दब कनिया ठीक बा हमनिए के घर निहन तू हिल मिल गइल बारू हमनिए के घर निहन तू बारू कनी नु तो देखा हमें पनीर लिया दिल बनी बुढ़ऊ कलह नु तो पनीर लिया दे आ पनीरे के बड़ा सब्जी बनाओ कनेवा आ बढ़िया देख कनिया जतने बढ़िया बनईबू ओतने बढ़िया बुढ़ऊ तारा के नेगो दिहन जानलू तार बुढ़ऊ बड़ी खाना के शौकीन हवन दिलदार हड़न जान जा ई पता बाटे मम्मी हमरो के हमरा के खाली रगन बताई हमरा के हम सब चीज बना दे आ संगे संगे बुचिया बोलही बिया छोटकी बोलही न बिया आ तार बड़की गोतिनी बोलही बिया हैं त काहे जे टेंशन बउगे बुचियो बता दे बुचियो तेल मसाला सब हो जाने छोट देखही के बिया लेकिन कुल चीज ओकरा लूर होगे हतिये चुके पहले पढ़ो जातना उ बोले में तेज ही ओतना लुरगरो ही ओतने कामो काज करे में पढ़ऊ लिखऊ में सब में तेज है आई छेमी लेल बने देख लिया अपन हिसाबे से छेमी डली है और बाची पर रख दिया साग सब्जी में डलात रही ठीक ना ठीक हो आ कनी कहां बोले है बड़ा की का जाने वहां से एक बार आई नहीं हो कन्या के कन्या बस पूछने रोत घात नहीं खुना तो कन्या की ना दे जी काहे के अच्छा ये बताओ कन्या का रोएगा के बस सब कोई तो एक दिन अपन माई बाबू छोड़ के अइले हमनियो के तो अपन माई बाबू छोड़िए के नइल बनी जा काहे ना एगो रही त माई बाबू केहू नहीं के छोड़ के ई तोहरे पे थोड़े ना भाई सब पे बाबू भाई भगवान ये रीति रिवाज ऐसन बना देले बड़ा ठीक ना खाली आ कनी हम जा तनी तनी एक दू आदमी एहन गौवा में के खाए पिए खातिर हमार सखी सले हर बुढ़ऊ के दोस्त मित्र त तनी अच्छे से बनई ह हम मुंह दिखाइयो दीहन जन्ने जनलू ऐसन बात नहीं खे त उहे कनी त बढ़िया अपन सबर के अपन से गहना गुड़ी पे हम तो कहब नु ना होई त हई मालावा खोल दिया कनिया हई मालावा खोलिए देबू त ठीक हां तेल ढेर ताम झाम हो जाता देखत हे जले लटकल बा सोहरल बा आय त खाना बनाए में दिक्कत होई न अब का करबू अब गांव के रीति रिवाज बहुत जैसे करही के न परी ना तो गहनो तो खोलवाई तनी हम समझा तनी तारा भारी लागत होई लेकिन अरे ना मम्मी जी काहे के हमनी के नो बहुत छोटी छोटी हमनी के रही जानो तो पहले हमनी के नो ऐसा ही खेलत रही जा तो ऐसा हमारे पहन लेत रही जा हां त जाए तो तब ठीक है बहुत कोनो बात नहीं के ठीक ना जा तनी आ बनाव ठीक ना चटक से बनाई हां ठीक बाटे बड़की बाप रे बाप मम्मी जी कितना निमन बानी हमरा के हर एक चीज बताओ तनी कन्या ऐसे करिए वैसे करिए हम आज पहला रसोई है मम्मी जी हमरा कह के गइल बन के कन्या देखा सब कोई तो मुर्गा मछली ना खाला पर नो जाके पनीर बना द ज्यादा नहीं अपना से कोशिश करम दम चटक बनाई आ सब कोई घर परिवार के बैठा के खियाई मार हमसे चलो हो झट में नगिया जोड़ दे कनेवा का तनी कामवा सुबरबे नु करम आय बुझा तटे नु कनिया आइल बे जब से कि हमने के आगा ना एकदम मंजोर हो गला दिने में चांद उगल बटुए कितना सुगर बिया कनिया बहुत जैसन रूप रंग ले ले बिया उसने ओकर काम काज हो काहे कि रूप के पुजारी ना होखेला सब गुण के पुजारी बटुए बट मैंने कह के गया जोड़ दही बना ले कनवा का पहिलका रसोई पूरा छो दिन तक कहन के देखो हमारे पर सब छो छा देले बाड़ी जा कर धरत नहीं खीजा का करी मम्मी जो तो कहनी के आज बकनवा का खाई तनी मनी हाथ बटा दिया काल से मिल चिट के करत रहिया जा काहे कि आज ओकर पहिलका रसोई तो सब करे नु करे के बा ए बाजी का जी ए जा का करतड़ू हो अभी चूल्हा नहीं खुजर ले ऐसे कैसे जोड़ दही कनिवा का सब पूजा पाठ न करावे लगनी हजा आता आज नहीं यही बेरा का खाना बने हां आज नहीं की भोजी बनाई हन उनकर यही से नुमाई लिया लिए पनीर ए बेरा लिया बिया हां तो मेथी बटन जी बीएफए मंगर पड़े तो का करम घर में कोई खइबे न करला मुर्गा मछली बना के का तू आइ रहू त मछड़ी बना तो दिन मान दिन ना रहे बुध रहे हमर जे चूल्हा छोड़ते ये बुध रहे आज बाकी छोटकी भौजी इतना नीमन बाड़ी नु सुगर की का कहे के ना नीमन नु बा छोटकी भौजी नीमन बाड़ी त छोटकी भौजी संगे मिल व्यवहार के रहब ये नु कहब ना ऐसा नहीं की कह तू सोचे ताड़ू कि हमारा के नहीं की बड़ाई कर तोहरो बड़ाई करतनी अब बड़की भौजी के पुछार बा छोटकी भौजी के आगे छोटकी भौजी जौन बड़ी तन बाड़ी अब हम का बानी आ कनी ए बेरा दूधवा ना काए मम्मी जी ने जनब दूध नहीं है इस साल सुब कथी ए बेरा दूध के पनीर एथी बनता सब्जी त का एही से नहीं है के खाई दूध पूत जी मार आज सुबह में काल का दूध रहे तो सुबह में चाय बन उलट के कनवा पनीर बनाए पेट खलिएले बानी नु
पेट तो हमर खालिए बा। हाँ तुम्हारा हइये भात हइये पनीर लेके खा ले अपन की भौजी के हाथे अजीब चीज जो होई रही बरतिये में त खतिरदारी रे भई रहे कि ना भई रहे भई रहे। घर लेके गई रही सन हाँ गोई रही तब मेहंदी छपात रहे। मेहंदी हमारा छपल रही सब धो लेनी हम तो। मेहंदी छपत रे कनिया को दिन बराती के ओही दिन छपात रहे। अच्छा त ब्यूटी पार्लर वाली छपोइल होइन जा लिखो फिको मेहंदिया हाँ। त ब्यूटी पार्लर वाली ओ कर जा देली ठीक ना लागत रही जयमाल पर चढ़ली त ठीक ना लागत रही मार मेकअप क के उजरे क देले रही त नीमन ना रे ओ फटवा देखनी कनिया जी बुची अजी देवर जी क्वेश्चन कनुआ के कोइले बैसन त को ह तमन की ससुरा हमारी इज्जत ले लेबे मैं भौजी, एगो बिगाड़ बात देले कही? बैसन कनु कहत रे कि मार ए भाजी एगो हाँ। बात कही बोली। माइले ना नु कहबो का बोली भौजी के नु का नाम के ठीक लागत देवा दना। कान में के का कर में दादा बियाह होखी न त ओकरा से नीमन ओकरा के कान में के बना के दिया देवा जल्दी दो। जी हां काजी बबुआ जी खाना वाला मेरा ना मिली का हां भैया बैठो। मिली और सुघर कोन आज बनाई हां ना भौजी के हाथे नहीं के खाए के मेहरारू के हाथे खाए के मिली अब अरे दे हाँ। दिन भौजाई के माई के हाथे खैनी हम कहनी कि खाना वाना बनैलो बुझा भूख हो अब बनताटे अब अभी भूख बनताटे लग जाता भैया। अरे तो रात भर के भूख खाइले ना बनी काहे रात भर के भुखाइल बानी कनिवा के झापी झोरा नहीं खे मिलल जाए छोरा किसमिस खाई बकसा में के निकाल के ओकर माई दे देखो ले कहलू तो याद करो खजवा ना खुली हो जो भैया। खुली मम्मी जी बाटे खाते ले जन तो खुली अरे खोल खोल के मैं खाती है कहती है कि ना खुली हो का एगो लड्डू त खैनी ही और का खैनी त खाई खाते नु आइल बा खाई जा इज्जत देख के हमरा के जरूरत रहे हम कहबहू भैया। काहे लइका के बोले तनी जीरो उरो हम काहे के बोले जाइया लेकिन एकरा चाही ना माई के ना निकाली त बबुआ जी। जातिया कार्टून फाड़ फाड़ के निकालतिया कहतिया कि निकली ना हो कनिया पसंद बाड़ी नु मन के भावत तारी के नहीं की भावत आ या भाई बा तो पसंद है ना लेकिन हमारा पसंद लाइक कुछ कहीं बबुआ जी के लड़की देखाई रहे त मन में एकदम लड्डू फूटत रहे क तनी हमरा ले भौजी 5 मिनट अकेले में ना बतियावे के दिहन जा तबे फिर आगे हां कहत हमारा ले कहतन मोबाइल नंबर मांग के लिया वही घर। अरे हाय कितना सुटू सुटू त कहो ना कहत ना जी मंगाई ला जाता रहे छिपल बा छिपल बा बोले कि हाला कदी हम मैं गावे हला का कइले बानी भौजी से नु कहत अब जाए दिए बुची जी पहले मोबाइल नंबर मांगत रही बियाह सेट भेरिया तो मस्त चीज हो गइल बियाह शादी होला आंखी का सोजा हमेशा पनीर जा पनीर मसाला लिया दो। पनीर मसाला हां जी हाँ, जाई पनीर पनीर बनी छोड़ देले बानी पनीर मसाला एगो गरम मसाला ले ले जाके छोट में ले ले आई ठीक है बता एगो पनीर मसाला एगो एगो गरम गरम मसाला अरे जाई तो ले ले पनीर अब बनता 5 रुपए है का हमरा के बड़ा। डलमोट ले ले आज बिया पे हम बुलाइयो मत 5 रुपए का डलमोट। आ गोइनी ना चल मोट खूब है कनगवा के कबो कबो गोइनी तो चॉकलेट बिस्कुट ले ले नी ओकरो मन लागत रही बताओ का तुम घर एकदम खुश हो गेलो देवरे जी के बियाह के चिंता रहे अब बूची जी में त ढेर समय भी 10-12 साल लागी आगुल दुगो कनिया हो गोइन घर में पट्टीदार टेदार गोल त हो गेल न हो दादा त हमर काम करे में लागत रहे कि जांगर एकदम टूट जाए चलो गोठा वाला को भी जोर दी बाप रे बाप लागता कि इतना लेट हो गइल जल्दी जल्दी अपना से करता नहीं अब गांव में रहत रही तो ना बुझात रहे भौजी हमरा के हाथे पते लग के करवा देत रही जाय द कसम धीरे धीरे करते नु बानी मम्मी जी आइम तो कन बोलबो करम के कनिया अभी ले ना बनैलू हां मेरे हाथ सुंगा देले बानी जल्दी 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 मटर रख के जल्दी मसाला पीस के लप में नी आ जातन जतिन बना देवे जल्दी जल्दी देखो तनी कि के आवत अटे हमरा के खाना जब खियाई नु त के हमरा के नेग दी या के ना दी चाहे कि सब हमरा के माई सिखा देले बे के बेटी देखत रही ह के का करत अटे का नहीं के करत हम त विश्वास के निमने से देखत आ चल रहन ठीक है बाटे आगे चल के वहां के का अरे हे तो बैठल बाड़ू मर्दे का जी हाँ? बोले अरे हम तारा के मैं होनिया जो हतनी कबे कि कौना रूमवा में बाड़ू बतावा अपन रूमवा में देखने ही ना रहू का है अजरबो के नहीं पता का कि हमार पहला रसोई हवे सबको खाना बना के खियावे के पहला रसोई है अरे तो एबरा तो हरे खाना बनावे के बा हाँ। अरे तो ऐसा नहीं बड़ा खाना बना दिया ना कि सब कोई नाम लेबो कि नाही प्रिंसवा के मेहरारू आई नाम बिया लेवे के वो कैसे बनावतिया कहतन जी देखम नु हम ऐसन खाना बनाएम नु कि सब कोई नु हाथ चटते रह जाई सोच लेही एकदम सब अंगुरी चाटत रह जी हाथे ना एक एक कही अंगुरिया सब कोई कही कि बाप रे बाप फलानवा के पतो कितना निमन बिया कि एक पीस खाना बनावत नु बिया हाँ हाँ अच्छा ही बताव का कि तारा मन लागत नहीं जा अरे हाँ जी मन काहे ना लगी सब कोई इतना निमन से मिलल बटे आ घर परिवार मिलल बटे तो मन ना लगी ओ भैया हाँ लिया देला मसाला बा। मसाला हां हाँ लिया के देन पूरा के भूला करे हन मसाला कहतन ओही घरी इनकरा के कहाई हो लिया दनी का मुर्गे मसाला ना मुर्गा मसाला कब का मुर्गा मसाला तरह के कहाई हो कब का कह दूध का सब्जी बनाता त मुर्गा मसाला लिया बता रुकब नहीं ले तार के बोले सुनो अरे तो जा हमारा भुला गनी का कोई नया नया बियाह शादी भइल बा तना खुशी बन भीतरी से
कि भुला गनी हम। खुशी का जी अब हम ए जिगर हम कहीं विदेश नहीं जा सकते। अब कहाँ जाए भौजी, अब एजेंट रही हन, इनका शादी हो गई तो तब का छोड़ के जाइब का इतना सुंदर मेहराज। नन गई हा तो कर लाज ले यही 5 रुपया के पे भी कॉल सट दई सुतबे मत कर हम ऐसे ही का वीडियो बैठा रामा आ चलत रह। आ तू आई रहलू त तू हो हां पता रही रहो बुझाए कि भैया के अपना सड़िया में बनले घिसरावले ले चलत रहू हमरा कहत अपन दोस्त के पार्टी दे से फुर्सत ना रहत रे, दिनो रात बहरिए रहत रही, देखत ना रही का रौरा एखन हाली हाली कर हो झट में सब भुखाइले बटुए का हो छक्की भौजी तन छिलवा द जा छिलवा द जा। ई में लगा ना रहे दी बुची जी रोज रोज पहने के बाद नया नया बियाह शादी में तब नु पहने ओढ़े के मिलत टुए। तब भैया ता ना तोला फला भइल नु कि बुझाता कुछ बुझाता ना मुर्गा मसाला लेके जाऊं। हां अरे भौजी भुला गई खाली क्या करी। मेहरारू लौकतिया, खाली मेहरारू नु लौकतिया। अरे ना दीदी ऐसा कोनो बात नहीं, यहाँ के तो अभी आवता नहीं, हमरा सुबह से बेटी नहीं हुई। तू कहबो कनिया तू कह आही रे माई रे माई अभी ले ना बनल तोहरो में तू गवा नहीं उतरल बड़ू ना। मम्मी जी बना तटुए नु आज तन के लेटे ला खाइम त चले बन जाई खाजा खजूर खाई। खाजा खजूर खाई जा ससुर ले अपन बतियाई हब ए बुढ़ऊ नहीं लोग खिसिया तर कतन बटली बोल के नहीं खिचड़ी का बनावत है बटलिस ठीक खतना लब लब करते तोरा के तो हम मार दे। जाता नहीं तो कहत है लोग कि तोर माई खिया अच्छा बताओ कन्या झाप आज चुलिया छुआ दे ओकर बाद में झापिया खोल के दिखा दे ओकर बाद में बतात रही ना। एथी भइल बटुए के जल्दी का तना अरे जा हो तो हरो ना जो अरे जो हम चाचा बोलाता जो अरे अभी आई के बैठते बनी तले चाचा बुलावत जो वन। आइल बड़न अब टेंटवा ओलू आई थी ओलू तन जो तन दे दे हिसाब कर दे तोर बाबूजी भी बैठल बड़न कहतलन तो भेजिए जो जो 5 मिनट बैठे द जाना बुझाता बैठल बनी मेहरारू के हाथ। तोरा लाज शर्म नहीं के जे बड़ भौजाई मातारी सब बउए घर में आ तोरा इहे कुल को लागल मम्मी जी रे अपन बती भौजाई को सन लाज बटे ना बियाह कइलू जा दुआरी पे भेजे खातिर। जू जू ए भैया जा जा कॉपी दिखा पर रखल बनी सब वाला जा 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 तू तो चाहते बड़ू कि भागस जल्दी। अही हो 5 मिनट बैठल है तू पहले भाई जा जा तनी। छछाई बड़ा नो आ इहे मौगी कुछ दिन में ना महके लागी अटके लागी तेरा ही मोरो हई गाड़ी हम गाड़ी में हल के दिया तो माई भी गाड़ी में ले आवे लगी सोनिया ना लोग के खाली खाली लगा दिल में पहले ने मारियन भौजी ये कहता नहीं, ये पूछे जी औरत तो जाते त अपना मोर के कपार फाड़ दी। हां तो आज को हमारे मन जग ना मिलन तब मार के कपर देखा ओए दादा मार मुंगा में ई त बुढ़ारी बन जाइया ना के गली करेजे पर मुंग दरी हां इने के पास से लागत जो हम कर तसलिए दे ले जो हम नहीं जाई झापी खोलवावे लागत है तो वो सब अजीब पूछे जी हां कहता है लोग कि झापिया खोल के जा लिया जो हम नहीं जाई अजी काची काची पिसाई मसाला बता दही देख ला नया बना तड़ू मैंने नया ये कित कर हम मसाला निकाल देता ले जाके ठीक ना आ कोनी हई हई है तो ए बबुआ के खिलौना काहे फेकले जाता रू दी ही बबुआ के खिलौना के बुझाता का ढेर चिंता ये बिस्की मती भइल बटुए ए कनिया कनिया झट मनी मसाला बात मटरवा छिला मसाला का नाम एक मंगवा दो ना कोई नहीं हम नहीं से मांगे ना कनिया कन ए कनिया कनी कोनो जी बोले पुरान धन कान में कहते दे दिया ना बिटुइया के पुरान दुरान हां तनी कहतड़ी कान में के पहने के वही से तरता कहते के हये कान में के निक लागत टुए अने के हाथ ना भारी कान में के का करे काच कुआर बाड़ी सब बियाह शादी कनिया बहुरिया ने पहने कदी कि बियाह होई नि दुल्हा घर जी हनु त ये इंतजार देखत नहीं कू कहतड़ी दुल्हा करे जाई तब दुल्हा के मार के कपार फाड़ दे मन जोग ना मिली त छिला मसाला पीस देता नहीं हम। बाप रे बाप दीदी कितना अच्छा बाने, हम तो सोची का दीदी हमरा से ना बोलम का जानी मुंह है ने चमकाई है ने ऐसे करब पर ना हे भगवान जी ऐसा ही घर परिवार के रवा सुखी शांति रखम इतना सब कोई निक बानू का कहे के मिला जुला के सब कोई के ले दे के दीदी चलता ने।